मलेरिया पानी से पैदा होखे वाला बीमारी कुछ किस्म के संक्रमित मादा मच्छर अनोफिलीज मच्छर सब द्वारा मनुष्य में फैल जाले। हालांकि खून चढ़ावे आ दूषित सुई से भी मलेरिया के संक्रमण हो सकेला। मलेरिया के लक्षण आम तौर पर मच्छर के काटला के 10 से 15 दिन बाद लक्षण शुरू हो जाला। लक्षण हल्का या से अलग अलग हो सकता, यहाँ तक कि जानलेवा भी। हल्का लक्षण में बुखार, ठंडा आ सिरदर्द शामिल बा, जबकि गंभीर लक्षण में थकान, दौरा, भ्रम, पेशाब करिया, पीलिया आ सांस लेवे में दिक्कत शामिल बा। मलेरिया से कैसे बचावल जा सकेला? मच्छर के काटला से बचे आ दवाई से मलेरिया से बचाव कैल जा सकेला। समय पर इलाज से हल्का केस के खराब होखे से रोकल जा सकेला। जवना इलाका में मलेरिया आम बा ओहिजा जाए से पहले केमोप्रोफाइलैक्सिस जैसन दवाई लेवे खाती अपना डॉक्टर से सलाह लीही। अयीसन कपड़ा पहनी जवन की आपके शरीर के ज्यादा से ज्यादा ढक देवे। सुते के समय मच्छरदानी के इस्तेमाल करी। मच्छर भगावे वाला दवाई जवना में DET, इकैरिडन चाहे IR 3535 होखे के इस्तेमाल करी। कॉइल अवूरी वेपराइजर के इस्तेमाल करी। अवूरी हर समय खिड़की के कवर के इस्तेमाल करी। मलेरिया के इलाज मलेरिया के रोकथाम आ इलाज खातिर कई गो दवाई के इस्तेमाल होला। राउंड डॉक्टर रवा खातिर यह आधार पर चुनी है। मलेरिया के प्रकार, मलेरिया के परजीवी कवनो दवाई के प्रतिरोधी होखे कि ना, मलेरिया से संक्रमित व्यक्ति के वजन या उम्र, व्यक्ति गर्भवती बा कि ना। मलेरिया के कुछ सबसे आम दवाई हा आर्टमाइजनिन आधारित संयोजन चिकित्सा दवाई, पी फैल्सिपैरम मलेरिया के इलाज में प्रभावी, क्लोरोक्वाइन, पी विवैक्स परजीवी के संक्रमण के इलाज में सिर्फ प्रभावी होखेला, प्राइमक्वाइन, पी विवैक्स पी ओवेल परजीवी के संक्रमण के रिलैप्स रोके खातिर मुख्य इलाज में मिलावल जाला। इस्तेमाल होखे वाला अधिकतर दवाई गोली के रूप में होखेला। कुछ लोग के कुछ खास इंजेक्शन खाती अस्पताल जाए के जरूरत पड़ सकता।